नाज़रीन, मीरपुर खास में प्रेस सेक्रेटरी पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन डॉक्टर हाकिम अली जलबाणी जूं मीडिया सां ॻाल्हियूं। जी नाज़रीन, मीरपुर खास प्रेस सेक्रेटरी पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन डॉक्टर हाकिम अली जलबाणी जूं प्रेस सां ॻाल्हियूं। शैतान रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर हाकिम अली जलबाणी प्रेस सेक्रेटरी ऑफ पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन। जीअं त असां PVA में जा पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन जा मेंबर एंड सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी जा मेंबर असांजे तमामु एक्टिव मेंबर CEC जो मेंबर डॉक्टर अब्दुल्ला राजपर ख़िलाफ़ घारे में फेक FIR दर्ज कई वई आहे। उन जी असां सख़्तु मुज़म्मत कयूं था ऐं असां IG सिंध के DIG के SSP ठट्टो के रिक्वेस्ट था कयूं त इहा फेक FIR ख़तमु कई वञे, छो त उन डॉक्टर अब्दुल्ला राजपर जो कसूर इहो आहे जो हिकिड़े ग्राउंड ते चौधरी ॾियारे पियो NGO जी मार्फत ऐं पब्लिक लाइ हू सुठा ई सोचे थो ऐं पब्लिक जी मदद करे थो। जेको पब्लिक जी मदद करे, जेको आवाम जी जेको सुठा ई सोचे, उन लाइ फेक FIR दर्ज कई वञे, इहो किथां जो इंसाफ़ आहे। असां सभिनी खे रिक्वेस्ट था कयूं, CM ऑफ सिंध के, IG सिंध के, DIG के एंड SSP ठट्टो के रिक्वेस्ट था कयूं त फेक FIR ख़तमु कई वञे ऐं डॉक्टर अब्दुल्ला राजपर खे सुकून जी ज़िंदगी गुज़ारण ॾिनी वञे, जीअं अॻिते हू पंहिंजो कमु सुठो करे सघे। छो त असांजो पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन जेके बि कमु करे पई, सेंट्रल एग्जीक्यूटिव जा मेंबर जेके बि कमु कनि था, सुठा कमु कनि था ऐं उन्हनि जी हमेशह इहा ई कोशिश आहे त असां सुठा ई कयूं। जेके NGO में असां डॉक्टर कमु कनि था, उहे पब्लिक लाइ सुठा ई सोचीनि था। जेके वेटनरी ऑफिसर आहिनि, गवर्नमेंट जॉब वारा आहिनि, उहे बि बाक़ाइदे कमु कनि था ऐं असांजी सभिनी खे रिक्वेस्ट आहे आला अख़्तियारनि खे डॉक्टर अब्दुल्ला राजपर जे ख़िलाफ़ जेका बि फेक FIR दर्ज कई वञे, फ़ौरन उनखे ख़तमु कयो वञे ऐं उनखे सुकून जी ज़िंदगी गुज़ारण ॾिनी वञे ऐं उहो अॻिते जेको बि पंहिंजो कमकार आहे, उन कमकार खे जारी रखे।